टैटू काम न कइले बा कि छाका कही के बोलैले बा। जय श्री राम। अगर बड़का बिहारी के चैनल पर आप नया बनी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करके हमारा के सपोर्ट करी ये से कि भोजपुरी के बाद भोजपुरी के बेटा भोजपुरी में करला। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा तनी तो पीयूष पेज के फॉलो कर ले जा। जो आप लोग क्लिप देखनी आ जा सौम्या पोखरेल और ऋतिक सिंह के उहे सौम्या पोखरेल है जब भोजपुरी में आई रही तो केहू के टैटू यानी खेसारी भैया के टैटू छपवा के आई रही। वहां तक तो ठीक रहे, लेकिन ये इतना बड़ा भूचाल ला देले रही भोजपुरी में अली काम करे। भोजपुरी के ना जाने कई गो गाना पर पहले पवन सिंह के गाना पर रील बना चुकल बड़ी और ऐसा उच्च राजनीति करत रही, इतना छोटा राजनीति करत रही कि आके कहत रही हम पवन सिंह को नहीं जानते हैं। कहत ना रही, इनका से कहावल गिले। आप सब जानत नहीं कि भोजपुरी में बिना विवाद के कुछ स्टार चलबे ना करी हन। आज इनका हालत ऐसा हो गई बा, इनका पीछे इतना बड़ा लात लागल बा कि अब आके इनका बुझाइल बा कि हम कितना बड़ा गलती कैले बनी। उहे गलती यामिनी सिंह करत रही। यामिनी सिंह के भी हालत कुछ दिन ऐसा के होई। चमचा के काम चम्मच के काम तबे तक रहेला जब कोनो गीला चीज ढीला चीज खाए के होला। ठेकुआ के चम्मच से खाई, जब ठेकुआ खाए के समय आई तो चम्मच फेंका जाई। आज ही फेंका गई बड़ी, काल यामिनी सिंह भी फेंकई हन। एगो गाना आइल बटे ऋतिक सिंह के कि छाका बोलैले बनी भाड़ा पर, वही गाना पर रील बनावत रही। आप सब जानत रही कि जब भोजपुरी के सुपरस्टार आरा के मुर्गिया छापारा के मुर्गिया कही हन तो आदमी के सब कुछ समझ में आवता कि लोग का कहल चाहता। तो जब कोनो छाका भाड़ा पर बोलैले बा तो इहो सब लोग के समझ में आवता कि केकरा के का कहल जाता। ये सब कुछ गलत बा, ये कोनो सही नहीं है। ना ही आरा के मुर्गी सही बा, ना छपरा के मुर्गी सही बा, ना छाका कह के केहू के संबोधित कइल सही बा। लेकिन जब बड़े बड़े सुपरस्टार ऐसा काम करी लोग तो जौन छोटा बाटे, जौन अभी स्टार्टिंगे कैले अपना करियर के, तो उ तो कुछ ऐसा विवादित काम करबे करी कि लोग हमरा वो देखस। लेकिन जब जेकरा भी इतना बड़ा स्टारडम बा उहे जब नइखन समझत तो लोग का समझी। रहल बात सौम्या पोखरेल के, केहू के सौम्या पोखरेल फैन बना, केहू के चमचा मत बना। जब तक खीर खाए के बाद तब तक तो चम्मच काम करी, चम्मच के जरूरत पड़ी, लेकिन जैसे ही कोनो ठोस चीज खाए के पड़ी नो तो चम्मच आदमी फेंक देवेला, भुला जाला। तो उहे हाल तहार हो गइल बा। आज बवाल क के एगो गाना मिल गई तहरा, लेकिन अब का आगे का कोनो खैर कोनो बात नहीं है। पवन सिंह के बहुत बड़ा करेजा बा, बहुत बड़ा दिल के आदमी हमें। तारा गलती के माफ कर दी है। अगर तारा इच्छा हुई खैर पवन सिंह के लेवल तक तारा पहुंचे के पड़ी। पवन सिंह ऐसे केहू के काम ना देवेलन। उनका स्टारडम के साथ है, उनका स्टारडम के जो लेवल बा वहां तक पहुंचे के पड़ी। उतना क्वालिटी हो गई चाहिए तारा में, तो तारा जरूर काम मिली। अपना क्वालिटी पर काम करा। बाकी आप लोग की वीडियो कैसा लगल बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। और भैया की 1 जनवरी के गाना आवे वाला बा, के इंतजार करता इहो हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। बड़का बिहारी के चैनल पर नया बनी तो बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारे साथ जुड़ जाइए जा। अगर ये वीडियो के आप फेसबुक पेज पर देखत नहीं तो पेज पर पीयूष पेज के फॉलो कर।